त संगवारी हो, पीके स्टूडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू, अउ हाँ, घंटी ला जरूर बजाहू। जय जोहार। भजे के बेर थोड़ा झूलना चाहिए, भजे के बेर थोड़ा ऐसे करना चाहिए। काबर? सबके भीतरी में भगवान समाए हे, सबके भीतरी में भगवान समाए हे नहीं वो, हाबे नहीं वो, तुंहर मन कर भगवान हाबे नहीं, देखा दूं का? बजरंग बली ल उसने किहिन, अयोध्या के मन, मोर भीतरी में हाबे किहिन, अयोध्या के मन कबे देखाबे, बजरंग बली कथे देखबे। पूरा अयोध्या के ला देखा दिस, नख ला छाती में गड़िया दिस। बजरंग बली हवो, नख ला छाती में गड़िया दिस, पर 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 चीर दिस। मैं नी चरों, मैं नी चीरों, मैं पट ले मर जाऊं। बजरंग बली चीरिस, अउ छाती ल चीरही ते बांचही का? छाती ल चीरही ते बांचही का? नी मर जाही। लेकिन बजरंग बली के छाती ल तर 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 लहू बोही। अउ का दिखिस? मैं काबर बतात हंव? बजरंग बली के छाती में नहीं हे भगवान हा, सबके छाती में विराजमान हे। लखन सिया रामचंद्र की जय हो। ओला जगावत देरी हे। सिया राम जानकी बैठे हैं मेरे सीने। सिया राम सबके हृदय में भगवान राम जानकी के निवास, सब करा। लेकिन हमन खोजत हन, हमन का करत हन? भगवान ला खोजत हन, तेकर सेती भुगतत हन। खोजना बंद करो, मानना चालू करो। खोजना बंद करो, मानना चालू करो। मानो तो मैं गंगा माँ हूँ और ना मानो तो बहता पानी। ते जेकर बइठे तेकर मान, भगवान ला आना पड़ही, आना पड़ेगा। क्या बात करते हो? ते जेकर बइठे तेकर पूजा कर, ओकर गरज हे, आही हो। सबरी का करी? खोजिस हे? सबरी खोजे हे का? खोजे हे का वो? एको दाना नी गोठियाय, चिट करेन फोट करे। सबरी खोजिस, सबरी एक जगह स्थिर रही अउ रद्दा ल बहारत रहिस, अपन काम करत रहिस। तोला आना पड़ही। मैं रोज के बहारत फोकट नी होय। सबरी खोजिस का? राम खोजिस। कोन ला? बहरत रहिस ते डोकरी ला। कत्ती कर बहरत हे। सबरी नी असकटाइस, सबरी असकटाइस का? हमन असकटा जथन। चार दिन तो बड़े भारी वो भक्ति देखाई, बड़े बड़े चंदन वंदन लगा लुगी के, पिंवरा पिंवरा ल पहिन के किंजरत हे। चार महीना के बाद चंदन वंदन ल मेटा दिस, बांधा म जा गरी खेलत हे। यह दुनिया हे। कइसे होगे जी तोर चंदन चोवा? कहींच नी होय। मैं बिकट पूजा पाठ करेंव भैया, कुछ नी होय, कुछ। छोड़ देंव सब ल, मछरी खाथों कहा। बोलो दुर्गा मैया की जय हो। हमर मन के कइसने हे जानथस? पूजा पाठ, ताते खांव पहुना जांव, उद्दे शटर खुले, सब दुकान के सामान बेचा जाय। उसने होही, धीरज राख, धीर में खीर, सबरी धीरज राखिस, धीरज राखिस ना सबरी ह। का का हे बाहरे? आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा करम ल मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। प्रेम से बोलो सीतापति रामचंद्र की जय हो। तो मन में विश्वास जमा ले, भगवान भाव से बनथे, भगवान के कोई रूप अउ आकार नहीं हे। भगवान का से बनथे? भाव से बनथे। मंदिर के मूर्ति ल कोन बना हे? इंसान बना हे। मंदिर ल कोन बना हे? इंसान बना हे। अउ भगवान कोन बना हे? इंसान बना हे। लखन सिया रामचंद्र की जय हो। मंदिर ल ते बनवाए, मूर्ति लेके लाने नहीं, मूर्ति ते लेके लाने नहीं, अउ मूर्ति ते पधारे नहीं, महाराज कर मंत्र पढ़वाए नहीं, अउ एक दू ठन मंत्र ल पढ़ दिस, गुलाल बंदा ल बुक दिस, बिहान दिन ले नरियर चढ़े के चल। त भगवान का से बनथे? भाव से। अब भाव सच्चा करबे, अरे भटके के जरूरत नहीं है, मुझे कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में, ना मथुरा में, ना काशी में और नहीं कैलाश में, मुझे कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में। मन के भाव ल जगा, जे कर बइठे तिही कर राम के दया बरसे चालू। बोलो सीतापति रामचंद्र की। दो बार सीताराम के भजन करो, समय के अनुकूल माता सीता के जन्म कथा केहे के हमला इशारा मिले। बोलो सीता मैया की जय। सब कोई गाहू हो, सीताराम सीताराम गाइए गाइए। हमर मन कर पेड वेड नहीं है दाई गो, न आर्गन फार्गन वाला नहीं होन, पेटी अउ तबला अउ गोला चारे चार, कतको धुरिया जान, मरन चाहे बाँचन, तुहरे ताकत ले ताकत हे। भजन करो, ताली बजाओ, तहन हमर आर्गन पेड पूरा हो जाए, है ना? सीताराम, सीताराम। सीताराम, सीताराम, हे राधे श्याम, राधे श्याम, गाइए, गाइए, राधे श्याम, राधे श्याम, गाइए, गाइए। तुलसी के राम राम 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 गाइए, गाइए। कतको झन नी अइसे करत हे। कइसे करत हो? ताली ला एती तेती ल देखत हो, अइसे करत हे, अजत भजत कुछ नहीं। मान लो नाव धरत नहीं बनत होही, तोर गुड्डू के पापा के नाव होही तब कहत। कतको झन के उसने समस्या रथे गा निमान से। का करबे बही, ओ नाव ह मोला लेते नहीं बनत कथे, गुड्डू के पापा के नाव पारत। एक झन बीच में बइठे ते कहत हे, महूं ला उसने कइसे, हमर पूरा ससुर के नाव कइसे ले। त मान लो तोर गुड्डू पापा के नाव परत तब होगा, पूरा ससुर के नाव परत तब होगा। एकर भजन करे में कोई दोष नहीं है। बोलो बजरंग बली की जय हो। कई झन के गोसैया के नाव सीताराम रथे, कई झन के गोसैया के राधे श्याम। त मान लो राधे श्याम सीताराम भजत हन त रटारट बाज 10 घांव ले नाव। ओमे कोई पाप नहीं है, कोई दोष नहीं है। एक ठन बतात हूँ बात, तीन झन रहय माता मन, तीन झन। काकर सुवारी हे ओमन? तीन झन के सुवारी, उदय के सुवारी, जति के सुवारी अउ जनक के सुवारी। उदय के सुवारी, जति के सुवारी, जनक के सुवारी, तीनों के तीनों गौंटिया घर के पेराट में पेरा सुले ल गे रहय। उदय, जति अउ जनक के सुवारी पेरा सुलत हे, तीन कोंटा म बगरे हे। उदय के सुवारी सुलत हे पेरा ह ला, अचानक उही कर खाल्हे में सलमल ले करिस हो। उदय के सुवारी पेरा तीरत रहय, सलमल ले, ये दाई, झझक गे उदय के सुवारी, कूदत डहका चमक गे। त जति के सुवारी दौड़त आ गे, जति के सुवारी। का जति बहिनी, का हे? का जति हे, का हे वो जति के सुवारी? का जति हे? का जति? वो जति के जति कहा, वो जति के सुवारी। का जति हे? त उदय के सुवारी का कहा हे? वो सुलमुलात हे, तेला देखा के, देख न बहिनी, उदय आ, उदय, उदय, उदय देख न, उदय चुदे कहाथे। अब वो पूछथे का कहाथे, का जति, का जति, वो जति जति कहाथे, अउ बताए बर ये उदय उदय कहाथे। त वो सुलमुलात रहय तेहा, जनक के सुवारी के आघू म निकलिस, जनक के सुवारी वो पार तीरत पेरा ते करे। अउ निकल के भागत रहय, भुर्री वाला कपड़ा ला जनक के सुवारी छप ले तोपिस, छप ले धर लिस। उदय के सुवारी, जति के सुवारी दौड़त आ गे। जति के सुवारी फेर पूछे, का जति दीदी? का जति हे? का जति? त जनक के सुवारी कहाय, लबारी नी मारो बहिनी, बड़े जनक हे कहाय। लबारी नी मारो, बड़े जनक। त अपन घरवाला के नाव लेत हे का? नी लेत हे। अपन घरवाला के नाव धरत हे का? नी धरत हे। सुलमुलइस तेला बताय बर, वो उदे उदे कहत हे। उदे के सुवारी, उदे उदे। अउ पूछे बर जति के सुवारी का कहत हे? का जति हे दीदी? का जति हे दीदी? अउ साइज ला बताय बर जनक के सुवारी का कहत हे? लबारी नी मारो बहिनी, बड़े जनक, बड़े जनक। त एकर नाम लेबे, तोर गोसैया के नाम नी लेवाय, भगवान के नाम लेवाही। तुलसी के राम राम। बोलिए भक्त और भगवान की। जय। पद्मनगर में राजा पद्माक्ष राज करत रहा, पद्माक्ष राजा। त पद्माक्ष राजा बड़ा धर्मात्मा राजा हे। वो देखिस दुनिया के बर्ताव अउ दुनिया के कारोबार। त का देखिस राजा? सब लक्ष्मी के पीछे भाग रहे। सब काकर पीछे दौड़त हे? लक्ष्मी के पीछे। मोर कर ये हो जाए, मोर कर वो हो जाए, मैं ये दे ले डारों, मैं वो दे ले डारों। मन हिताथे का? मन हिताथे? एक ठन पूरा होथे, फट ले दूसरा मांग चालू हो जाथे। पूरा संसार लक्ष्मी के पीछे दौड़त हे, त राजा पद्माक्ष सोचिस का, क्यों न मैं लक्ष्मी को पुत्री रूप में प्राप्त करूं। माता भगवती ला बेटी रूप में पाए बर राजा पद्माक्ष राजपाट जी छोड़ दिया, राजपाट छोड़ दिस, सब ल त्याग। कहाँ? जंगल। अउ का करिस? लक्ष्मी ल बेटी रूप में पाए बर। अरे घोर तपस्या करते हैं। गजानन मेरे जीवन की बाधा हरो, लक्ष्मण से भजन गुनगुनाता रहूं। गजानन मेरे जीवन की बाधा हरो, लक्ष्मण से भजन गुनगुनाता रहूं। गजानन मेरे जीवन की बाधा हरो, लक्ष्मण से भजन गुनगुनाता रहूं। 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 प्रेम से बोलिए यज्ञ नारायण भगवान की जय। तप तपस्या, यज्ञ हवन, पूजा पाठ, एकर सफलता पूरा कब मिलथे? मन वचन कर्म से, सच्चा अउ अच्छा भाव से ओला भाव भेंट कर दे, ते जे सोचे रबे ते मनोकामना पूरा हो जाही। कतको झन मानस जग में जजमान बन के बइठे, नोनी बाबू नी पाय, अउ तहन बदनाम करथे भगवान ला। ओ, मानस जग में बइठे तहन नोनी बाबू आ जाथे, कथे, "हमन तो 3 साल हो गे बइठत हन।" सांकला डाले के बेर एती तेती ल देखत रथे। सांकला डारे के बेर अंते तंते छीतत रथे। बोलो बजरंग बली की जय। अब भगवान ला दोष देथे। यज्ञ में बइठबे तोला संतान नी मिलही। सबसे अच्छा दवाई हे संतान पाए के दवाई का? मानस यज्ञ। लखन सिया रामचंद्र की जय हो। जतका वेद शास्त्र में देख ले, जे राजा के संतान नी होय, यज्ञ करे संतान पाए। बोलो बजरंग बली की जय। हाँ? अरे राजा अज ला ले ले, राजा अज निसंतान हे। अयोध्या के राजा अज निसंतान हे। कोन हा? राम के बबा। राम के बबा निसंतान हे, ओकर कोई आल औलाद नी रिहिस। जीवन भर वो बाल बच्चा नी पाइस। कोन हा? राजा अज। दशरथ हा पावल बेटा हे, लखन सिया रामचंद्र की जय हो। दशरथ ओकर जन्माए बेटा नी होय, पावल बेटा हे। राजा अज राम के ददा होइस ते हा, अयोध्या के राजा होइस ते हा। कामे पाइस? मानस जग में पाइस, लखन सिया रामचंद्र की जय। दशरथ ला कामे पाए हे? राजा अज हा मानस जग में। ता नानमुन दवाई नी होय मानस यज्ञ हवन। ता सांकला डारे के बेर कतको झन हा पुण्य करत करत पाप परथे, सोच समझ के डारे करो। हाँ, एकर बइठन ते गोठियाय तक लागथे, बताय लागथे। हैं? एक मुठा सांकला ल धर ले रही, एको झन मन पुरोत रथे। अग्नि देवाय नमः स्वाहा, वरुण देवाय नमः स्वाहा, पवन देवाय नमः स्वाहा, शनिचराय नमः स्वाहा। अब्बड़ अकन ल धर ले हव, एक एक कनक, एक एक कनक पुरोत हे। ओमे तोला पुण्य नी मिले, पाप परही। लखन सिया रामचंद्र की जय हो। तोला पूछथों, थारी के भात ला सान के कांवरा धरथस, तेला के परत खाथस एक कांवरा ला? थारी म भात सानथस तेला वो एक कांवरा सान के अइसे धरथस, त ओला छे सात परत ले चाप चाप के, चाप चाप के खात रथस। धुन एक कांवरा ला एक घांव खाथन, एक कांवरा ला एक घांव खाथन नी। वइसने जब यज्ञ में हो या कथा म हो, हवन डालना हे, एक बार सांकला धर, एक देवता के नाम में पूरा छोड़ दे। बोलो शंकर भगवान की जय हो। फेर दूसरा देवता के मंत्र पढ़त महाराज, फेर दूसरा सांक ला धर, फेर छोड़ दे। अउ वइसे वाला में, ओकर जूठा ल ओला देथस, ओकर जूठा ल ओला। पूरा जूठा खाठा खवई हो जा। त तोला पुण्य कहाँ मिली? पाप पर जाही। लखन सिया रामचंद्र की जय हो। हाँ? महाराज दशरथ भक्ति सहित, हाँ? यज्ञ करे हे तब कोन ला पाए? भगवान ला पाए। बोलो बजरंग बली की जय हो। भगति सहित मुनि आहुति दीन्हे, तब प्रगटे अग्नि चरु कर लीन्हे। अउ ओकर ददा तक, दशरथ के ददा तक, ओमन मतलब खानदानी मन जग लइका पाए वाला हे। त जी, आज यहाँ तक मानस जग करी, कोन करवाई? वशिष्ठ हा। ओकर जग ला कोन करवाई? वशिष्ठ हा। दशरथ के जग ला कोन करवाई? सिंगी ऋषि हा। वशिष्ठ पूरा करिस 9 दिन के मानस जग अयोध्या में, अउ 9 दिन के मानस जग पूरा करिस, तब कथा होथे, आरती होथे, तहन दक्षिणा मांगथे नी। महाराज ह पिंवरा चाउर ला धराथे, कथा पढ़े तेकर सेती बाम्हन दक्षिणा ददा। 9 दिन के मानस जग करे तेकर सेती दे दान किहिस। दान दे किहिस, कोन ला? राजा अज ला। कोन हा? वशिष्ठ हा। त राजा अज का किहिस? क्या दूं? क्या दूं किहिस। ओतकीच गलती हो, क्या दूं? वशिष्ठ कथे, ओतका बेले लइका नहीं कहिके रोत रहे। मानस जग होथे के भारी क्या दूं कहत। मांगहूं तेल देबे, मांगहूं तेल देबे। राजा अज कथे, बता न महाराज, काला जोरवांव, गाड़ी बइला अमरवा दूं का? तब वशिष्ठ किहिस, तेरे मेहनत की कमाई यदि तेरे पास है तो उसको मुझे दान में दे। मेहनत की कमाई, तोर कमाए वाला जाके बनी करे वाला। राजा अज कथे, उसने वाला तो एको रुपया नहीं है, पूरा टोटल हा तो ददा वाला है। ददा राजा तेकर बेटा राजा, एको पैसा नहीं है उसने वाला। वशिष्ठ कथे, जा, तेरा यज्ञ सफल ना हो, जब तक तू मेहनत करके कमा के मुझे दान नहीं देगा, तब तक तेरा मानस यज्ञ सफल नहीं। हड़बड़ा गे अज हा। रेंगेच ला धर वशिष्ठ, गोड़ में गिर गे राजा अज। एक दिन बर रुक जा गा, काबर बूता खोजे ल जाहूं का। मैं बूता खोजे ल जाहूं, अब कमा के लानहूं, दान ला दूं, काबर 9 दिन के मानस जग करे फोकट हो जाए। एक दिन रुकिस वशिष्ठ, तब बूता खोजे ल निकलिस। कोन ह? अयोध्या के राजा अज। अब राजा ह बूता खोजे बर जाही, त राजा ल कोन ह काम में राखही? मान लो तुंहर गांव में भूपेश बघेल आके, चल न तुंहर खेत में मोला नींदे लेग कही, ते लेगबे? ते तियारे सकबे? कुछ तो गोठियाथस गा ते ह का। निकलबे? अयोध्या के राजा अज अब काम खोजे ल निकलना चाहत हे, त दिन मान सब चिन डारही, कोन राखही? त रात के निकलिस अयोध्या में, 16 कोस के लंबा चौड़ा अयोध्या, 16 कोस लंबा चौड़ा अयोध्या नगरी। राजा अज भेष बदल के निकलिस, बोलो सियापति रामचंद्र की। जय हो। भेष बदल के आधा रात, त रात किन ते काम खोजे ल जाबे त काम पाबे? सब दुकान मन तो, सब दुकान मन बंद। रात किन शटर ह खुलथे, धुन गिरथे। अयोध्या में जे गली में जाए शटर बंद, ओ गली में जाए शटर बंद, ओ गली में जाए शटर बंद। हक खा गे, अज एको ठन दुकान नी खुले, त कथे ह रात भर दुकान। हदास होके निराश लहुटत रहा एक ठन गली में, त एके ठन दुकान खुले रहा अयोध्या भर में। काकर दुकान? अरे एक लोहार, एक लोहार, लोहा पजाए, लोहा पजाए। हरि बोल। तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। सब मया म सनाय हे। अउ का कहत हे? मोर बेटी, मोर बेटा, मोर बाई, मोर घरवाली, मोर जी, मोर घर, मोर दुवार, मोर खेती, मोर खार, मोर बारी, मोर बखरी। मोरेच मोर में मर। नी जाय तोर संग, कहीं छ तोर संग नी जाय। सब जानत हा कइसे मया करथे दुनिया के मन, कइसे मया। माटी देखात ले घर में रथे तेमा रांध कूट के तैयार। माटी देखात ले उठते उठती पाट के आत ले रांध कूट के तैयार। देख कितना मया हे, देख उही का टमाटर चुर पक के तैयार हे, नहवा ले आही, कांचा कपड़ा सुखोही, सुक्खा कपड़ा पहिनही, तुरते भात खाए बर बइठी। अरे दुनिया ल का करबे, जेकर घर घटना घटे तेकर बात बता। बिकट रोथे। जोड़ी, मोला कइसे छोड़े राजा? मैं का करंव मालिक? मैं तोर बिना नइ जी सकों राजा। अउ नहा खोर के आइन हे, सुक्खा कपड़ा ल पहिना पुहनी के एक कोंटा म बइठ के फेर चालू करे हे, त चार पांच झन दाई माई मन आ जाथे। कइसे करबे काकी, दुनिया के दस्तूर हे, या तोर घर काली मोर घर, जी बचाए बर एको कौरा खाए लागही काकी का। उद्दे, उही दिन पाट के आय। दुनिया के मया कइसे दिल टमड़ हे? अउ छे सात झन मनई तहन सुरुक सरक करत चल दिस उंकर मन संग। उ जोड़ी वाली हे। अउ कोंटा म बइठ गे, सुरुक सुरुक करतेच हे। पतरी ल तीर डारिस, भात पोरसई हे, तेल ढील लगा कहात हे, उही हे, उही जोड़ी वाली हे। लटलटहल मत देबे बेटा, फरफरहल देबे कहा। सुने, अइसे मया ये दुनिया के, उद्दे पाट के आहे, उद्दे वो लटलटहा नहीं, फरफरहा चाहिए कहा। अउ भात ल झोंकई तहां रोवई बंद, वो तो दार झोंकाय बर खोधरो बना। ये दुनिया के मया ल देखे आते हैं। बने बने में संगी जो लुट लुट के खवैया, लुट लुट के खवैया। बने बने में संगी जो लुट लुट के खवैया, लुट लुट के खवैया। मेरा पर ही तो लड़सन नहीं मिली रोवैया, नहीं मिली रोवैया। मेरा पर ही तो लड़सन नहीं मिली रोवैया, नहीं मिली रोवैया। तैं तो हरि नाम गाले, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो हरि नाम गाले, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो हरि नाम गाले, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए, पगला दीवाना तोला का होगे। पगला दीवाना तोला का होगे। पगला दीवाना तोला का होगे। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। जयकारा जोर से कहन वो, बोलो विश्वनाथ भोले बाबा की जय हो। अइसे बा। रातेच के बात नहीं, दिन मान तको खा पी कइसे बइठे रबे अउ डोलस न बोला, त अइसे बइठे रबे त कइसे होथे बताओ? कुछ नहीं करत हस त। अउ बूट बूट देखत हे, त मंझनिया कारोबार हे। ते होथे, बोलो बजरंग बली की जय हो। तेकर सेती जयकारा बोलात रहना चाहिए। बोलो सीताराम भगवान की जय हो। महाराज, आज एक दुकान पइस, एक दुकान, अउ एक दुकान काकर खुले हे? लोहार के। रात किन काबर खोले हे? राजा घर के अब्बड़ अकन आर्डर ले हे, भाला बनाए के, तलवार बनाए के, त रात किन तक खोले। महाराज आज पहुंच गे, भैया नमस्कार। लोहार कथे, नमस्कार। कोन गांव रथे जी? गांव मत पूछना, मोला काम के जरूरी हे भैया, मोला बहुत जरूरी हे भैया, मोला काम में राख ले। कोन कहाथे? अयोध्या के राजा। कोन ला? लोहार ला। मोला काम में राख ले। लोहार कथे, काम तो हे, ते सकबे? राजा आज कथे, का वाला काम हे? घन पीटे वाला काम हे, लोहा मन ल तिपोय। अब सब दुकान तो बंद, का करे? लोहार घर बूता म लग गे अयोध्या के राजा। अब का काम करिस? रात भर घन पीटिस। लखन सिया रामचंद्र की जय। रात भर अयोध्या के राजा धन पीटे हे। ओकरे सेती संत मन के कहना हे, जादा झन फूल, कतका बेर समय करवट बदलही तेकर कोई ठिकाना नहीं है। ये धन किसी के पास नहीं टिकता। त जादा फूलबे त बराबर फूटबे, जादा फूले याने फूटबे। समउमरा। मड़ई मेला म गे हो? मड़ई जाथो नहीं वो? जाथो नहीं वो? तब फुग्गा दुकान ला देखो, फुग्गा वाला। अब्बड़ कन फुग्गा ल फुलो के अइसे साइकिल में अइसे टांग दे रथे बांस में, अउ भीड़ लगे रथे लइकोरिन मन के। त वो फुग्गा वाला हा का बूता करत हे, एक ठन फुग्गा ल पंप में फिट करे हे, अउ एती मारत हे। ये वाला कतका हे गा? वो 15 रुपया हे। ये वाला 30 रुपया। ओकर तो 20 रुपया में दे दे। अउ एती पंप मारतेच हे वो। एती गोठियात गोठियात फुग्गा बड़े जान फूल गे, दू पंप उपराहा हो गे। फट ले फुग्गा फूट गे। अब फूटी तब देखथे, बस उसने समउमरा। बोलो बजरंग बली की जय हो। आज राजा अस रात भर घंट पीटिस अयोध्या के राजा। पोहाती किन छुट्टी मिलिस ओला, कतका मजदूरी दिस, कतका? अरे एक आना मजदूरी राजा अज जी पाते हैं, रात भर घंट पीटिस एक आना मजदूरी। कतका? एक आना। पहिली चले 4 आना, पहिली चले 4 आना, चवन्नी चले 4 आना, तेकर चौथा हिस्सा काय? एक आना। एक आना मजदूरी पइस। कोन? अयोध्या के राजा। खुश हो गे, एक आना ल धर के आइस, नहाइस खोरिस, अब वशिष्ठ महाराज के शरणागत हो गे। डंडा सारा कइसने, कइसने पाँव परिस? डंडा सारा। अब परत देखथा, अब तो माड़ी परन घुटवा परन हो गे। कहाँ डंडा सारा? पाँव परई ह गरू लागत हे, गोड़ ल छू लेथे छोकरा ह। धुकधुकी म टेकाथे धोखा। खुशी रह कहिथे तोला नी लगे रे बाबू, कतको अइसे करत रह। माड़ी ल पाँव परत ह, हैं? कई झन तो जांग ल पाँव परथे। पाँव परत कका की जांग ल पाँव परत। त खुशी रही ते तोला लगही। अरे ओकर पाँव ल छू अउ माथा म ले, तब आशीर्वाद तोला लगही। बोलो बजरंग बली की जय हो। इकरेच मन ला नी गोठियात हों, अपो मन के पार्टी ला देखे हन, तुंहर गांव के मन ला नी कहत हों। पाँव परथे त कइसे हमन जाथन कीर्तन में, ये अइसे करही, दाना ठोकाय सही अउ छोड़ दिही उच कर। अइसे कर अउ अइसे कर। बोलो बजरंग बली की जय हो। पहिली डंडा सरन प्रणाम चले, जोत जंवारा निकले सरन पड़े सब। हाँ? जग जोत जंवारा, जग